तो एक क्वेश्चन ये है, सूरतिया जैसे टाइटल है, काकर सूरतिया हरे? बोलो, पहले तैं बोल, ओकर बाद मैं बोलहूँ। मैं ये बोलना चाहती मैं मार दूंगी तेरे को, भाग जा। तो संगवारी हो, इंटरव्यू के दौरान भी ये जो क्रू मेंबर है, एकर मन के मजाक मस्ती मन देख। फिलहाल तो अभी रोना धोना बहुत चले है ये फिल्म में। संगवारी हो, जैसे कि लगातार मैं आप मन ला आज दिन भर सूरतिया फिल्म के जो शूटिंग है, ओला दिखात हूँ। बीच में हमर आज पहुँच चुके हैं जीतू दुलरवा जी और अमृता कुशवाहा जी, कलाकार है दोनों झन फिल्म सूरतिया के। तो जीतू दुलरवा जी, आप मन हा एमा का कैरेक्टर प्ले करत हो, तेला बताओ। सबले पहले आपके यूट्यूब चैनल देखइया मन ला मोर जोहार हवय। अउ एमा मैं लीड में हवं, हीरो के रोल करत हूँ। जी बिल्कुल। तो मुरली के कैरेक्टर, जिसे हमन सुने हन एक दो डायलॉग, अपन अभी रिहर्सल करत रहे तेमा। तो अमृता जी, आप मन हा अपन कैरेक्टर के बारे में का बतात हो? आप जम्मो संगवारी मन ला नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं, ये हीरो है जैसे कि, तो अपोजिट में मैं एकर हीरोइन बने हूँ फिल्म में। और ये कैरेक्टर जैसे मुरली है, ओकर प्रेमिका राधा, ओकर कैरेक्टर निभात हूँ। बिल्कुल। और ये जो हमर दुर्ग जिला के पाटन क्षेत्र में आप मन लगातार शूटिंग करत हो, 18वां दिन आज ये हरे, तो का कुछ हमर ये वातावरण और क्षेत्र के बारे में बताओ। पाटन तो बहुत हमर शूटिंग हब बन गए, बहुत बहुत लोकेशन है यहाँ, बहुत बढ़िया बढ़िया घर हवय, अउ अच्छा वादी है, नदिया हवय, मंदिर हवय। आज मंदिर में 18वां दिन शूटिंग करत हन सूरतिया के, बहुत मजा आवत है हमन ला, अउ पूरा हमर शूट बहुत अच्छा चलत है सूरतिया के। बिल्कुल, बिल्कुल। और निर्देशक सलीम खान जी के लगातार सहयोग मिलत है आप मन ला, मैं देखत हूँ, कई बार आप मन ला सीन समझावत भी है, बतावत भी है। तो प्रिपरेशन का रहिथे, अपन पहली से यहाँ रिहर्सल करके आत हो और यहाँ पर भी कुछ रहिथे? हाँ, डायलॉग तो पहली से पढ़ चुके हन, लेकिन जब एक्टिंग करे बर उतरथन तो छोटे मोटे गलती होथे, ओला बिल्कुल हमन ला सुधारे के मौका देथे सर ह, ओला सुधार के हमन ला एक्टिंग करके बताथे कि आप ला ऐसे करना है करके, तो वो एक्ट हमन करथन। तो लगातार आप मन के शूटिंग हमन देखत हन, अउ बहुत सारा चीज़ दर्शक मन ला दिखाने वाला हन। तो आप मन से बातचीत करके बहुत अच्छा लगत है, अउ आप मन ला ज़्यादा समय नहीं देवन, काबर कि आप मन के शूट चालू होने वाला है। तो फाइनल ऑडियंस मन ला का बोलना चाहो? ऑडियंस मन ला ये बोलो, पहले तैं बोल, ओकर बाद मैं बोलहूँ। मैं ये बोलना चाहत हूँ कि जब भी मूवी आही, आप मन मूवी देखे बर जरूर जाहू, आप मन ला बहुत मजा आही। फुल पारिवारिक मूवी है, तो मतलब कि पैसा वसूल मूवी रही है ये हा। तो आप मन मूवी देखे बर जरूर जाहू और अपन प्यार और आशीर्वाद बनाए रखू। महूँ इसने बोलने वाला रहे, तेकर ही पहली बोल के हूँ। तो संगवारी हो, बिल्कुल निवेदन हवय, अउ हमर मूवी बहुत अच्छा बनत है, आप मन ला मजा आही, एकदम धमाकेदार है, पारिवारिक मूवी है, बढ़िया। अउ देखे बर जरूर आप ला आना है, अभी नेवता दे दे रहिथन, ताकि जब भी आही, अभी तो पता नहीं हमू मन ला कि कब रिलीज होही, अभी तो बनत हवय, तो अगोरा रखे रहू। संगवारी हो, जैसे कि आज मैं आप मन ला शूट दिखात हूँ सूरतिया फिल्म के, और ये बीच में हमर बीच में मौजूद है अभिनेत्री मोना वर्मा जी। मैम, हमारे चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। किरदार के रूप में मैं हा राधा के फ्रेंड बने हूँ, जी। जेमा मैं मुरली और राधा ला एक करत हूँ और ज्ञानी ला दूर कर देत हूँ। तो ये तो सूरतिया एक ऐसे कॉन्सेप्ट, जब आपके पास ये कहानी आ रहिस होही, कैरेक्टर आ रहिस होही, तो आप मन लगातार प्रिपरेशन भी करे हो और आज सेट में आए हो, तो टीम के साथ कैसे बॉन्डिंग है और कैसे ये नया जो फिल्म के टीम बने है, कैसे आप मन के ट्यूनिंग जमत है? सबसे पहली बात तो हमन ला अभी सूरतिया फिल्म के शूटिंग में आए 15 दिन हो गए लगभग। मतलब घर से 15 दिन यहाँ हो? घर से यहाँ 15 दिन, 15 कितना? 18 दिन हो गए, सॉरी। अब का है ना, बीच बीच में मोर शूटिंग ब्रेक हो जाथे ना, तेकर सेती। हाँ। तो 18 दिन हो गया और 18 दिन में ऐसे नहीं लगत है कि बिल्कुल भी हमन अलग, ककरो साथ अलग हेबन। पूरा पारिवारिक माहौल है, एक परिवार के जैसे सब रहिथन और एक साथ खाथन पीथन सब, तो बहुत मजा आथे। मतलब मस्ती मजाक भी चलत रहिथे। मस्ती मजाक भी चलथे। और काम के टाइम काम। और काम के टाइम काम भी चलथे। तो सब मजा आथे। तो अभी तक जो जितना भी सीन आपके जो लगे हैं, है ना, तो कभी ऐसे होय कि डायलॉग भुला जात हो, फंस जात हो, तो बार बार लोग पहली से सेट पे जाए से पहले बहुत मेहनत करके आत हो? मैं मार दूंगी तेरे को, भाग जा। तो संगवारी हो, इंटरव्यू के दौरान भी जो क्रू मेंबर है, एकर मन के मजाक मस्ती मन देख पाथन, काबर कि एकदम सीरियस होके, जैसे कि जागेश्वरी मैडम भी पहली बताइस कि सीरियस होके रहू तो काम नहीं होय। सीरियस होके तो कभी भी कुछ काम नहीं हो पाए। हंसी मजाक होते रही तभी हम सेट में काम कर सकथन, माइंड फ्रेश रही तभी हम काम कर पाबो। अगर सीरियस हो जाबो तो फिर कुछ काम नहीं कर पाबो। तो एमा अमृता जी है, जीतू जी है प्रमुख कैरेक्टर में, तो ओकर मन के जो शूटिंग के का कुछ बताना चाहो? दोनों झन के बॉन्डिंग है। दोनों झन की बॉन्डिंग तो बहुत अच्छा है। फिलहाल तो अभी रोना धोना बहुत चले है ये फिल्म में। हाँ। प्यार भी वैसे चलही, अभी आगे जाके आप मन ला प्यार भी देखे ल मिलही। खैर, अभी ओकर शूटिंग होए नहीं है, होना बाकी है, पर प्यार भी है, रोना भी है, केमिस्ट्री बहुत अच्छा है, फिल्म बहुत प्यारा है। और जो डायरेक्टर साहब हे, कैसे ट्रीट करथे, कैसे डायलॉग मन ला बताथे आप मन ला, कैसे एक्सप्रेशन देना, एकर बारे में कुछ बतात होही? हाँ सर, हमन ला ये चीज़ के लिए बहुत ज़्यादा मदद करत हे कि हर एक एक मोमेंट, हर कैसे पोजीशन लेना है, कैसे डायलॉग डिलीवरी करना है, हर एक एक चीज़ बतात हे, सिखात हे। कैमरा ऑन होए से पहली हमन ला प्रैक्टिस करा देथे। ओकर बाद कैमरा ऑन होए के बाद हमन ओके, एक बार दो बार में। हाँ, तो एक क्वेश्चन ये है, सुरतिया जैसे टाइटल है, काकर सुरतिया हरे? सुरतिया, सुरतिया के मतलब एमा ये है कि एक सुंदर चेहरा, एक सुंदरता। अच्छा। तो ओकर ऊपर ये फिल्म बने है। बिल्कुल। तो हमर जो टीम है वो विकास यादव प्रमोटर जी हमर बीच में, हम टीम के तरफ से आप मन ला ये पिक्चर के बहुत बहुत बधाई हमन देवत हन। अब आशा करथन कि पिक्चर बहुत जल्दी तैयार हो जाए, दर्शक मन के बीच आए और लगातार ये पिक्चर हा नया ऊंचाई में पहुँचे, यही हमन चाहत हन। और विकास यादव जी है, सर आप मन कुछ बताना चाहो? तो सबके साथ मिल के अच्छा लगत हे कि मतलब लगत नहीं कि मैं आज पहली बार आया, ऐसा लगत हे कि मैं रोज आता हूँ यहाँ शूटिंग देखे बर। यहाँ के माहौल मोला बहुत अच्छा लगत हे। कोई ऐसे नहीं कि कोई मतलब नया आए है देखे बर तो काबर ओखर से बात करन, ऐसे एकदम पारिवारिक माहौल है, बहुत अच्छा है सब। और सब देखत हन, सब मस्ती भी बहुत अच्छा करत हे, बातचीत है, सब साथ में बैठ के कतेक अच्छा करत हे। बाकायदा नदी किनारे अतेक लंबा से लक्ष्मण झूला है, कतेक बढ़िया ब्रिज है, मतलब मंदिर का पूरा माहौल है, बहुत अच्छा माहौल है। तो सब हमन यहाँ अच्छा से एंजॉय करत हन, शूटिंग वाले मन शूटिंग करत हे, हमन यहाँ बढ़िया बैठ के मतलब गपशप मारत हन, गोठियात हन। तो संगवारी ओकर नजारा ओती बर दिखते होही। तो एती भी दिखा दो, हमार सब संगवारी मन है, फिल्म के पूरा वरिष्ठ कलाकार मन। हाँ। तो संगवारी हो, अभी मैं आप मन ला लगातार सुरतिया फिल्म के शूटिंग दिखात हो। ऐसने ही खबर बर, ऐसने मूवी रिव्यूज बर ये चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक और शेयर करो। मुलाकात करथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार, जय जोहार।